झी बराबर थथे नातिदाइया छेँ क्वय् आपालं ज्याझ्वः झीसं याना वयाच्वना, ज्याझ्वलय् झीसं ब्वति कयाच्वना। थौं झी तसकं दुःखपूर्वक नातिदाइया भौतिक शरीर मरुगु दुःखय् झी वय्कःया छेँ क्वय् च्वनाः वय्कःयात लुमंके कथं थौं थ्व बिचाः मुँज्या झीसं ग्वसाः ग्वयाच्वना। वय्कःया लुमन्ति, वय्कःया सद्गति, अले वय्कःया आत्माया चाहिँ झीसं चाहिँ सुखावती भुवनय् बास लायेमा धयागु कामना यासें झीसं वय्कःयात लुमंकाः वय्कःयात श्रद्धा देछाये थें झीसं 1 मिनेट मौन धारण याये। यानाच्वना। अय्जूगुलिं ॐ नमो भगवते सर्वदुर्गति परिशोधन राजाय तथागताय अर्हन्ते सम्यक् सम्बुद्धाय तथेथा ॐ शोधने शोधने विशोधने विशोधने शुद्धे विशुद्धे दीपंकर नाति वज्राचार्यस्य सर्वकर्मावरण विशोधने स्वाहा। ॐ नमो। दुर्गति परिशोधन मण्डल च्वयेगु। मण्डल च्वयाः धारणी ब्वनेगु। मण्डल च्वये मफुसा धारणी सां ब्वने ज्यू। छु भाव धारणी ब्वने ला थ्व दुर्गति। ॐ नमो भगवते सर्वदुर्गति परिशोधन राजाय तथागताय अर्हन्ते सम्यक् सम्बुद्धाय तथेथा ॐ शोधने शोधने विशोधने विशोधने सर्वकर्मावरण दीपंकर नाति वज्राचार्य सर्वकर्मावरण विशोधने स्वाहा धकाः थुलि धाल। दिवंगत जुया बिज्याःम्ह नातिदाइयात जिगु कोटि कोटि वन्दना। अथे वसपोलया छेँजःपिं प्रमिला तता, म्ह्याय् नली, अथे काय् लुजः व सकल छेँजःपिन्त बिचाः यायेगु। व ले नातिदाइ चाहिँ, मां चाहिँ वय्कःया भचा ल्याखं मन्त, बौ व काय् व निम्ह। अले अय् जूबलय् चाहिँ बौयात जा थुयाः नकेगु न्ह्यागु नातिदाइनं याना बिज्यात। लिपा चाहिँ प्रमिला तता वय्कःया नाप ब्याहा जूबलय् नातिदाइ चाहिँ थौं नातिदाइत चाहिँ धात्थें नातिदाइया प्रमिला तताया तःधंगु हे ल्हाः दु। वय्कः छगू गृहलक्ष्मी कथं जक मखु, धात्थें लक्ष्मी कथं छेँयात झःझः धाय्कादिल। व नातिदाइत चाहिँ भाषा साहित्य ख्यलय् चाहिँ न्ह्यज्यायेत मतलब प्रेरणा बिल। जीवनया अन्तिम घडी तक नं वय्कलं थःगु करियरयात त्वःतादिल, मेगु ज्यायात त्वःतादिल, नातिदाइत मतलब न्ह्यज्याकेत, नातिदाइत चाहिँ लय्ताय्केत वय्कलं थःगु समय, थःगु सीप फुक्क त्याग यानादिल। आः याकःचा संस्था थें जुयाः मतलब गु यानादी, व जक मखु, थन आः ला थौं चाहिँ थ्व दगुबालय् गुलि बच्छि धइथें यानाः थन परिवार चाहिँ मेथाय् विस्थापित जुइ धुंकल। थन चाहिँ त्वाःबाःया चाहिँ सुयां इहिपाः जुल धाःसा जन्त वइगु व्यवस्था यायेगु, अथे कार्ड च्वये माल धाःसा कार्ड च्वयेगु, थुकथं अथे गथे अन छेँ मी नःबलय् अन थः हे न्ह्यज्याः वनाः दमकल सःतः वनेगु, थज्याःगु ज्या यानाः थन दगुबाः त्वाःयात चाहिँ दगुबाः त्वाः अथवा दगुबाः याकेब्यूम्ह छम्ह नातिदाइ नं खः। अथवा वय्कःया छेँ थन गन चाहिँ दगुबाःया चाहिँ सिन्हः थें नं च्वया जुयाच्वन। व छेँ धात्थें हे जः जुया जुयाच्वन। छगू घटना जिं मचाबलय् लुमंनि। थन हे चाहिँ दगुबालय् छगू चाहिँ छेँ चाहिँ अन साहुया चाहिँ समिनी कलाः नं दु जुयाच्वन। अले समिनी कलाःयापाखें चाहिँ काय् दु। अमि अंशबन्दाया खँय् छु छु चाहिँ बौ नाप ल्वाये ल्वाये धकाः व हे सुरय् जुयाः थन हे पिनेसं अन चाहिँ कुने चुनेनिसें चुकू तयाः तले थाहां वंति। उ इलय् चाहिँ आः थें छेँय् छेँय् लुखा खापा तीगु नं चलन मरु। सुथय् जुल कि वसिबय् कुनाः खापा चाय्केगु। छेँय् कुनेनिसें चुकू तयाः थाहां वन। बौम्ह मरुबलय् अन दुम्ह छम्ह चाहिँ अबला छम्ह चाहिँ निर्दोषम्ह चाहिँ भम्चित चुकू तयाः दाये फक्व व सय्काः नं दाइ च्वंच्वंगु। हाला च्वंच्वन, व छिक्क च्वन। आः चुकू तयाः थन बाःयापिं सुं थाहां वने मछाः। तर अले वय्कः नातिदाइ नं फिल्मय् छम्ह हिरो थें उ इलय् वय्कः चाहिँ छगू ल्याय्म्ह युवाया जोस नं जुल। उखेर चाहिँ झ्यालं थन च्वतुगुलिं छगू झ्यालं वनाः व मेगु झ्यालय् वनाः चाहिँ व चाहिँ भम्चित चाहिँ छगू चाहिँ बचय् याःगु। व छगू घटना नं तसकं हे जितः लुमंसे च्वनी। जिपिं नं स्वः वयाच्वना जूबलय् चाहिँ थ्व घटना जुल। आः थ्व जुल छगू। अनं वनाः आः जिं वय्कः चाहिँ छु धाःसा झी 22 सालयागु भाषिक आन्दोलनंनिसें सक्रिय रूपं भाषाय् जायादीगु जुल। इपिं वय्कःया जीवनयात जिं स्वंगू प्यंगू कथं मूल्यांकन याना। दकलय् न्हापां ला छगू भाषिक कार्यकर्ता, थः जक मखु, मेपिन्त नं न्ह्यच्याकेगु, भाषाया खँय् चाहिँ मेपिं फुक्क चाहिँ इन्फर्मेसन बीगु, अथे मेपिन्त नं चाहिँ छुं चाहिँ भाषाया ज्या जुल धाःसा थः अग्रसर जुयाः न्ह्यचिकेगु ज्या। अले अनं वनाः मेगु चाहिँ वय्कःया साहित्यिक जीवन ला झीसं चिकिं खयाच्वं, प्यंगू नं मयय्क कविता संग्रह, अथे चाहिँ मेचा चाहिँ पिकयादिल। अले वय्कःया कविता ब्वतिबलय् जितः थन पूर्ण वैद्यं नं धयादिल, छकः चिकिचा चिकिचा हाकःगु मुक्त, आः नं धाये मलाः। तर चाहिँ छुं चिकिचा हाकःगु हे जूसा नुगलय् थुं जीक हुनाच्वनी। गथे छगू धाः तसकं हे जिं थन अस्तिया धाःबलय् थन रिक्सा खनीबलय् लुमति रिक्सायात तयेत, रिक्साय् च्वनावंम्हसिया रिक्सा मन्याः थें च्वं, रिक्सा चले यानाच्वंम्हसिया फय् नाप ल्वाः थें च्वं, निखे निगू स्वःगु थ्व झीगु व्यवस्था धकाः उकथं यानादिल। अथे वय्कःया कविता ब्वंकेबलय् नं वय्कःयात छम्ह नेपाल भाषाय् प्रगतिवादीत ब्वलंकूम्ह अथवा ब्वलंकेगुली तिबः बीम्ह कवि कथं नं झीसं काये फु। गथे वय्कः छगू स्वतन्त्रताया हिमायती, छगू प्रगतिया हिमायती, अले थ्व हे कथं चाहिँ झीसं वय्कःया छपु कविताया, जेल, छं दुने स्वतन्त्रता सीगु मदुनि, स्वतन्त्रता गुलि ताहाः वइगु आयु छं धाये मफु धकाः उकथं दु। अथे मेगु गु चाहिँ थन परिवर्तन वल धाल, थन विकास जुल धाल, वय्कः लुमदं। अले वय्कलं धाइ, सुथि जुयाः छु याये, ब्याहा चुलिया सः हे मदु, निभाः लुयाः छु याये, जः हे मदु, थन झीपिं न्ह्यमज्यूतले थन ह्यूपाःया आश हे मदु धकाः थुकथं ह्यूपाःया चाहिँ निंतिं, स्वतन्त्रताया निंतिं वसलं सः थ्वय्कादिल। अले वय्कः न्ह्याबलें शोषित पीडित जनताया पक्षधर कथं थः दनादिल। चाहे वय्कःया म्ये जुइमा, चाहे कविता जुइमा, थ्व जुल। अझ आः झीसं फुक्कसितं म्हस्यू, छगू चाहिँ दगुबाः व मतलब नाति बज्र चाहिँ छगू पर्याय कथं जुल। तर दगुबाः धइगु मस्यूपिन्सं नाति बज्रया सफू धुंकू धाल कि दगुबाः धइगु थन दुल ला धकाः धयाः दगुबाः चाहिँ त्वाःयात चाहिँ मसीकेगु। निता दगुबाः धइगु थन यलय् नं दु, जुयाच्वंच्वन। अय्जूबलय् गनयापट्टि दगुबाः धइगुपट्टि थ्व जुल। छगू चाहिँ वय्कः सूचना केन्द्र थें जुयाच्वंच्वंगु दु। जिमित चाहिँ जिं कलेजय् ब्वंकाबलय् नं ब्वंकेत माःगु किताब चाहिँ, आः उ इलय् ला छगू क्लासय् हे नं 50, 50 म्ह 60 म्ह विद्यार्थी दइच्वनी। किताब मगाःगुपट्टि गबलें च्वछापासाय्, गबलें परिषदय् कयाः थन तइति, गबलें चाहिँ क्याम्पसय् तक हे नं ब्यू चाहिँ। छकः चाहिँ 36 सालयापट्टि थ्व बहुदलीय चाहिँ अन आन्दोलन जुयाच्वंच्वंबलय् अन चाहिँ वय्कलं चाहिँ पद्य पुचः चाहिँ छप्पँ तः ब्यू वःगु जुयाच्वंच्वन। अन चाहिँ मेपिं अन च्वंच्वंपिं सिपाइँतय्सं उ इलय् चाहिँ अन हडताल जुयाच्वंच्वन। जूबलय् व पर्चा ब्यू वःगु धकाः व कयाः खोसय् यानाः वय्कःयात नं मत्वःतू, अले सु धकाः नं दः नं मत्वःतू। अले थ्व थ्व किताब खः, जिमि विद्यार्थीपिनिगु कोर्स बुक खः धइबलय् तिनि थुकथं चाहिँ अन क्याम्पसय् तक नं थः हे छम्ह वयाः थ्वय्। अथे जिमिपट्टि छुं चिठी पौ पासापिं कालबिल याये माःसा नं थन नाति दाइथाय् त्वःता थकि धकाः धायेगु। नाति दाइ ला छगू जि कलेजय् दुहां वंसां पिहां वंसां न्ह्याबलें ख्वाः खनीगु व्यक्तित्व। तर वय्कः थौं मखंबलय् अथवा थौं वय्कः थन बस्ताय् च्वना मदीगु ला यक्व हे दत, 7 दँ 8 दँ दत मफुगुलिं खंबलय् छगू शून्य थें अनुभव जू। तर अय्जूसां नं वय्कःया भिन्चा भाजु पवनं चाहिँ यानाच्वंगुलिं व चाहिँ अभावपूर्ति मत जुयाच्वंगु। नाति वज्रया जः दुजःपिं, छिकपिंलिसें जिपिं नं दुःखी जुयाच्वनागु दु। दुःखी जुजुं हे छिकपिन्त समवेदना बियाच्वना। झीसं सह यायेनु। अझ सह यायेगु हे म्वायेगु धकाः थुइकेनु। जि छकूचा छिकपिन्त म्हगसय् नाति वज्र खंगु। अझ व खः, दगु बहालय् खंगु। अले थुकी लिपा छु छु जुल धइगु खँय् जिं भचा दय्‌कल जुइ फु। छत्वाःचा जिं गबलें मच्वइगु, बाखंचा थज्याःगु छगू च्वइगु। दुने बाखंचा ला। म्हगसय् म्हंगु खँ। आनानं न्ह्यः जक वल। जि असंया दगु बहालय् थ्यन। थौं 13न्हुया तिथिहं नाति बज्रया घःसु शोक सभा जुयाच्वन। मांभाय् प्रेमी धाःपिनि नुगः मछिंगु सभां वइच्वन। नाति बज्रयात लुमंकाः झसुकाः व ख्वबिया दथुं सभा भावविभोर जुइक न्ह्यानाच्वन। सभापतिं बँय् दापुल, सभा क्वचाल। सकलें गुलुं दनाः लिहां जक वनेत्यन। दबुलिइ धस्वाकातःगु, धंकातःगु नाति बज्रया चिपा आकाझाकां जुरुजारुं दनाः हाला हल। आः थ्व पाः व लःल्हाना काइम्ह सु जुल? न्यँ न्यँ सकलें झ्वाता थें झ्वात्यां दन। मिखा फुति हे याये मलाःनि। उघ्रिं उलिहं मनू गनवं गनवं बाः छगुलिं प्वन। नाति बज्र जुं नं किपाय्‌कू दुसुना वन। सुं सुं हे मन्त अन। तर दगु बहाःया अंगः घुलि घुलि नाति बज्रया आस्कुति मिखा, नाति बज्रया आस्कुति मिखा फिपु थें त्वाल्ल कनाहल। जि छखे लिनाः स्वये। सकलें हनेबहःपिं, थौं झी नाति बज्र निधन। जिं दकलय् न्हापां प्रमिला व नली, अले लुजा, प्रमिला, नली, लुजा व थः बाः तिनि थः बाःया निंतिं गुलि भावना पिकायेमाःगु खः, गुलि ग्वाहालि यायेमाःगु खः, यानाच्वंगु। जिं व मिटिङ हल, मिटिङ च्वनेगु थाय् नाडडैया च्वता तःकःबंछि तःगु दँ तक फुक्क मिटिङ च्वनेगु थाय् बीगु यानादिल। अझ थाय् जक नं मखु, जलपानया व्यवस्था तक नं नाडडैया यंकी। थ्व बिस्युं वयाः नाडडैया पसलय् च्वनाः सेनीतय्‌सं पिछा यात। थ्व परिघटना, अले जि हानं बिस्युं वनाः वनेगु थाय् गन म्हस्यूपिं सुं मदु, नाडडैया टोयलेट। नाडडैया टोयलेट पिसाब याये महसां पिसाब याये थाय् थें च्वना। ई जक स्वयाः पुलिस स्याइलित नाडडैया पसलय् पत्रिका स्वये थें चाहिँ च्वंच्वन। जि हानं ठ्याक्क स्वयाः जितः ला चाहिँ ज्वनीगु चाहिँ जुइ हे जुल। पिसाब याये महसां हानं टोयलेट दुहां वना। लिपा पिहां वयाः नाडडैयात फ्यतुना, थ्व जीवनया मेगु परिकल्पना। नाडडै। अले मेगु धायेगु विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलनया कार इलय् तसकं थाकु। येँ, येँ ला कार ब्वयेत करिब करिब स्वन्हु प्यन्हु लगे जुइगु। अले नाडडैनं अपुकं सहज नकसं स्वीकार यानाः छु कार थन त्वःतादी कि। करिबन येँ, येँ ला ब्वयेमाःगु कारत 70% मयाक नाडडैया पसलं वितरण यायेगु जुइ। अले निन्हु प्यन्हु लिपा चाहिँ स्वःवय् कार मगात हिं, रत्न कार हिं धकाः धाइ, हानं कार ब्वये। थुकथं विराट नेपाल भाषाया लागि वय्‌कलं थःगु ईयात फ्यंगु विराट नेपाल भाषा सुबेः सुबेः संकलन याःगु वाः। कन्हय् माथि वल। व छु धकाः धाःसा वय्‌कः पसः तयाः झी हनेबहःम्ह चित्तधर महाकवि तसकं हे खुसि जुयादीगु खनी। अले छकः निकः व पसः बन्द जुइबलय् तसकं हे नुगः मछिंकाः झी नातायात गुबलें ब्वःबीगु, गुबलें ह्यय्‌कीगु जुयाच्वंगु। छकः झी प्रमिला फोटो, ब्याहा जुइगु टाइमय् व तसकं हे खुसि जुयाः द नाताय् नं कनातःगु। छपा ल्हातं पाय्‌म्वः बिल, मेगु ल्हातं लु छपु बिल, लु। व वय्‌कलं द कनातःगु खँ तसकं नुगलय् थ्यूगु नि। झी हनेबहःम्ह चित्तधरया नुगः तक साला वंपति गुलि तःधंगु पसः व धइपति झीत महसुस जुयाः वया पसःया बारे कयातयागु कविता। झी कवि नाति वज्र वज्राचार्य। नाति वज्र वज्राचार्य सफू धुकू थुवा। बिना वंसां लुयाच्वन व झी कवि जुया। नाति वज्र वज्राचार्य सफू धुकू थुवा। बिना वंसां लुयाच्वन व झी कवि जुया। दगू बाहा लछेलिया ख्वलय् पसः तया। सासःपतिं झीगु भाय्‌या दुःख सुख ब्वया। दगू बाहा लछेलिया ख्वलय् पसः तया। सासःपतिं झीगु भाय्‌या दुःख सुख ब्वया। हामा जुया झीगु निंतिं जीवन हे ब्यूम्ह। थःगु ख्वबि सुचुकाली झीगु ख्वबि ब्यूम्ह। हामा जुया झीगु निंतिं जीवन हे ब्यूम्ह। थःगु ख्वबि सुचुकाली झीगु ख्वबि ब्यूम्ह। झीगु धुकू पिकू हे खः वइगु सफू पसः। बीगु सिबें छुं हे छुं हे काःगु मखं लभः। झीगु धुकू पिकू हे खः वइगु सफू पसः। बीगु सिबें छुं हे छुं हे काःगु मखं लभः। व हे पसः पिवाः च्वच्वं ख्वाउँ ल्वचं कय्‌का। व हे पसः पिवाः च्वच्वं ख्वाउँ ल्वचं कय्‌का। संसारवं त्वःतावन मांभाय्‌यात ख्वय्‌का। संसारवं त्वःतावन मांभाय्‌यात ख्वय्‌का। धन्य वया तिरि मय्‌जु प्रमिलाया ज्ञानं। नाति वज्र नस्वाकेत ह्वयाच्वंगु स्वानं। धन्य वया तिरि मय्‌जु प्रमिलाया ज्ञानं। नाति वज्र नस्वाकेत ह्वयाच्वंगु स्वानं। सूर्ययागु तेजं गथे झःझः धाइ हलिं। सूर्ययागु तेजं गथे झःझः धाइ हलिं। कवि जुयाः नाति त्वल प्रमिलाया जतिं। कवि जुयाः नाति त्वल प्रमिलाया जतिं। इतिहास किल थुकिं हासा पसः जूसां। इतिहास किल थुकिं हासा पसः जूसां। कवि नाति म्वानाच्वनी नाति वज्र फुसां। कवि नाति म्वानाच्वनी नाति वज्र फुसां। चित्तधर हृदयया मन तयाब्यूम्ह। चित्तधर हृदयया मन तयाब्यूम्ह। झीगु नेवाः सर्गतय् नगु थें हे लूम्ह। झीगु नेवाः सर्गतय् नगु थें हे लूम्ह। नाति वज्र वज्राचार्य सफू धुकू थुवा। बिना वंसां लुयाच्वन व झी कवि जुया। बिना वंसां लुयाच्वन व झी कवि जुया। व झी कवि जुया। वय्‌कःयात म्हस्यूगु 2022 सालं खः। 2022 सालं नेपाल भाषाया समाचार लिकाःगु इलय्‌निसें जिं वय्‌कःयात खनाच्वना। वय्‌कः थुलि लगनशील। जिं वय्‌कःयात म्हसीसांनिसें न्ह्याबलें सःसू, नवाइबलय् सः हे ताये मरु। जि ला मनू अय्‌म्ह धकाः च्वना। वास्तवय् वय्‌कःया कार्यक्रमय् ब्वाँय् ब्वाँय् जुजुं हाहां हरेक नेपाल भाषाया कार्यक्रम जुइबलय् उकिया लागि यायेमाःगु व्यवस्था वय्‌कलं यानादी। जि बांलाक लुमं, जिं थन हे छ्यलिं नं निमन्त्रणाया, दुर्गालाल सरया निमन्त्रणा गीतिनाटकया कार्यक्रमय् उकिया लागि प्र्याक्टिस यानाबलय् थ्व हे छ्यलिइ च्वनाः जिमिसं प्र्याक्टिस याना। उबलय् हे जिं प्रमिला ततायात म्हस्यूगु खः। वय्कलं निमन्त्रणाय् म्ये प्र्याक्टिस याःबलय् जिपिं नापं च्वनाः प्र्याक्टिस यानागु जुल। अथे मेमेगु नं गुलि नेवाः म्येया लागि एल्बम दय्केगु लागि केशर दाइ जि लुमं आः तक वय्कःया म्येया लागि नं वय्कलं थःगु छेँय् हे क्वथा बियाः, क्वथा थःथाय् मछिंबलय् अन हुंकन च्वतय्, माथुनय् च्वनाः नं जिमिसं प्र्याक्टिस याना। थन गन जक थाय् जिमिसं च्वनाः प्र्याक्टिस मयाना धइगु मदु। न्ह्यागु चिजय् नं संगीत क्षेत्रय् याये माःगु वय्कलं च्या दाय्काः त्वंकादिल ला, अनेक यानादिल ला, थाय् व्यवस्था यानादिल ला, फुक्कसित सःताः मिले यानादिल ला, दक्व यानाच्वनादीगु खः। उकी अलावा वय्कः भाषा जक मखु, धर्मय् नं उतिकं आस्था दुम्ह मनू। उ टाइमय् युवक बौद्ध परिषद धकाः छगू संगठन गठन जू। युवा बौद्ध परिषद धकाः। उकी नं धर्मया नामं भाषा थकायेगु लागि नेवाः जातियात चाहिँ जागरुक यायेगु लागि वय्कलं यक्व हे सहयोग यानादीगु दु। यक्व थासय् वय्कः नाप जि त्रिशूली जुल, नगां जुल, भोटे जुल, दक्व थासय् वनाः नेवाः भाषाय् म्ये हालावनागु दु। जिपिं नाप नापं म्ये हालावनागु दु। प्रमिला ततां नं म्ये हालादीगु दु। वय्कलं भाषा, साहित्य, संगीत दक्वय् हरेक क्षेत्रय् चाहिँ वय्कलं सहयोग यानादीगु दु। आः वय्कः थें न्याम्ह व्यक्ति हानं हानं जन्म ला अवश्य जुइ मखु। गुलि नं जुयावन व तःधंगु हे चिज पाहांपिया। जिं वय्कःया रचनाय् म्ये हाले खन। दकलय् पहिलांगु थ्व मिखा दयाः स्वयाच्वनेमाःगु, स्वयेगु छगू नं भार जुल। छगू चाहिँ आयाम चाहिँ वय्कःया पारिवारिक जीवनयात जिं स्वयेबलय् गुबलें ल्वःमंके मफु। छाय् धाःसा झी मध्ये दकलय् मध्ये आर्थिक विपन्नताय् थःत धस्वाके माःगु बाध्यता जीवन हःम्ह पति पासा नाति। वय्कःया मां मचाबलय् मन्त। अजि वय्कःया लतं माया धाइ मला, वय्कःया लतं माया। व नं चाहिँ मानसिक रूपं चाहिँ ठीक मजूम्ह पति। दान्दाइ नं चाहिँ लिपा प्यारालिसिस चाहिँ जुयाः चाहिँ यक्व हे चाहिँ मतलब चाहिँ छगू चाहिँ मतलब मछिंगु पति जीवन हनेमाल। अले नाति वज्रजुया चाहिँ मतलब जीवन अप्वः तयेत पातुं धाये मरु। तर अथे खःसा नं संजोग चाहिँ छु धकाः धाःसा धम्मलोक भन्तेजुं च्वयातःगु पति छगू सफू, गुरुमण्डल धाःगु पति छगू सफू, नेवाः भाषां च्वयातःगु पति व सफू नाति वज्रया ल्हातय् लात। अब स्वयं थः नं चाहिँ मतलब बौद्ध पुरोहितया चाहिँ मतलब चाहिँ छम्ह दुजः जूगुलिं चाहिँ व गुरुमण्डल सफू, नेवाः भाषां च्वयातःगु पति सफू ब्वने धुंकाः नाति वज्रयात थःम्हस्यां नं नेवाः भाषां च्वये ज्यू, च्वयेमाः खनी धइगु उत्प्रेरणा ब्यूगु हे धम्मलोक चाहिँ भन्तेया गुरुमण्डल धइगु पति सफूया पाखें। अबुम्ह चाहिँ मानदासया चाहिँ नेपाल भाषाया सफू पसः। अले व मानदासजुया हे चाहिँ व प्रेरणा, ए नाति, छं नं चाहिँ थुयागु पसः ति ला धकाः मानदासजुं चाहिँ मतलब चाहिँ सल्लाह बी धुंकाः अले उखे थुखे वनाः चाहिँ मतलब चाहिँ च्वमिपिन्थाय् निगू प्यंगू चाहिँ सफू हयाः वय्कलं चाहिँ मूलतः नेपाल भाषाया 22 सालया चाहिँ गतिविधि प्रचारया लागि छगू केन्द्र कथं अले गन वनाः चाहिँ मतलब पसः तयेगु धकाः धाःबलय् थःया छेँ न्ह्यःने पिने थःम्हस्यां तुं हे सफू दय्केगु पति उखे थुखे लाकां बट्टायागु पति चाहिँ बाकसत हयाः व बाकस थःम्हस्यां कःतिं कियाः चानाः थःम्हस्यां नकिं तानाः उयागु चाहिँ र्‍याकत दय्काः सफू च्वयेगु पसः वय्कलं तयेगु सुरु यानादिल। वय्कःया जीवनया आरम्भ, सफू धुकूया आरम्भ वय्कःया चाहिँ थ्व पृष्ठभूमि। 22 सालया आन्दोलनया झ्वलय् संयोगवश प्रमिलाजी नाप चिनापरिचय चाहिँ जुल। अले प्रमिलाजी व नाति वज्रजी जितः लुमंकत। पोखराय् नेपाल भाषाया साहित्य सम्मेलन जू। चित्तधर दाइनं, हला, चित्तधरजीं नं अन झाः। प्रमिलाजी व नाति बज्रजीया अन यात्रा जुइ धुंकाः वय्कःपिनि सामिप्यता अप्वल। अनं वयाः चाहिँ वय्कःपिं वैवाहिक जीवनय् चाहिँ स्वापू चाहिँ जुल। गुबलय् वैवाहिक सम्बन्ध जुल, वैवाहिक सम्बन्ध जुयाः चाहिँ दबुबालय् चाहिँ प्रमिला दुहां वये धुंकाः प्रमिला जक दुहां मवल। प्रमिलां चाहिँ मतलब चाहिँ शिक्षकया रूपय् व आर्थिक आर्जन याइ। व तिबः छगू नं नाति बज्रया। उकिं झीसं नाति बज्रयात लुमंकेबलय् प्रमिला बज्राचार्ययात गुबलें त्वःफिके मज्यू। प्रमिला बज्राचार्य मदुसा नाति बज्र नाति बज्र जुइ मखु। छता थन आः जिपिं चाहिँ मतलब साहित्य सम्मेलन, साहित्य गोष्ठी, थन गुगुं नं मुँज्या याः वयेबलय् नाति बज्र वया ग्वसाः खलः, वया संयोजक नं जुयाच्वनी। उलि जक मखु, थन वयाः चाहिँ थ्व दबुबालय् चाहिँ तुफि ज्वनाः ब्वःबीम्ह मनू नं नाति बज्र जुयाच्वनी। जिं स्वयेबलय् थन चाहिँ च्वंपिं झी साहित्यकार, भाषासेवीपिं मनूतय्सं व स्तरय् तक जिं ज्या याःगु चाहिँ कम मनू खः जक खः। थन न्हापा ला थ्व चाहिँ दबुबा थुलि सफा मखु। थ्व दबुबा थुलि सफा जूया मू कारण नाति बज्र खः। नाति बज्रया छम्ह कवि, छम्ह भाषा प्रचारक, छम्ह चाहिँ मतलब चाहिँ बांलाःम्ह चाहिँ मतलब गृहस्थी, थज्याःगु कथं छम्ह चाहिँ मतलब म्ये च्वमि, थज्याःगु कथं चाहिँ झीसं नाति बज्रयात लुमंकेगु खःसा छगू शब्दं चाहिँ धायेमाल धकाः धाःसा जिं स्वयेबलय् चाहिँ नाति बज्र धइम्ह नेपाल भाषा आन्दोलनया आइकन खः। नेपाल भाषा आन्दोलनया छम्ह आइकन खः, प्रतीक खः। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।